पलकर। समय में ना आदमी कर अइसे बैठ के हंसे बर समय नहीं है, मैं बतात हूँ अभी समय। एक बार और करना, एक बार और करना किसे। नहीं खाएगा। ये दे, दे। तोर नाक ला कभू नहीं चीखे हस तें? नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर एक नया व्लॉग में। संगवारी हो, आज के वीडियो में आप मन अतना हाँसहू, अतना हाँसहू, हाँस हाँस के आप मन के पेट दर्द दे दिही। तो चलो संगवारी हो, ज्यादा ना देरी करते हुए आज के वीडियो स्टार्ट करता हूँ। हाँ, आज फिर कांदी भूसा ले चाय पिए ला हन संगवारी हो हमन। मस्त बनाथे भौजी कांदी भूसा, लेकिन कांदी कांदी ज्यादा लगत आज के, है ना? सही। दिनेश हा एकरे आगू में तोड़ के लाए हंव, तीन ठन तो हे तोड़े हंव। तीन ठन कहाँ रहिस वो? तीन ठन तो रहिस सच्ची। चार पांच ठन रहिस वो तो। बनेच लगा तो। काटे हो गा ओला। कच्चे का ही ज्यादा है। वो। अच्छा, हमको सिखा रिया है। ये दे फट ले साइड ली ना तुरंत, गलत रहा चाहे सही। तो हाथ में काटे हो कथे। तोड़ के लाओ क्यों तो का किसी? हाथ में तोड़े हो कहिके कर, हाथ में काटे हो कथे। टमाटर ला घलो हाथ में काट ले कर। ये काबर रखे है? नाक ला ऐसे फुसुर फुसुर फुलाए मत कर इसे। लुड़ुर भुसुर, लुड़ुर भुसुर। तोरो नाक होय ना हो? एकरो नाक रहिस होही। एकर नाक ला देखे के बाद लगथे इसने। तेह परी जइसे रहे सतरी जड़, हैं? त नाक बोहाय नहीं, लुड़ुर भुसुर, लुड़ुर भुसुर होय नहीं। याद रहे पूछे बर। साहस के हे सर में, तब तो माँ चिल्लाय। और देखे ल गे रिहिसे। याद रहिसे, देखे ल गे रिहिसे, नाक ला तो पोंछ के आए है ना। सब घर जाए, अब तो नाक पोंछे में का है? तो पोंछेगा ना, तो सबको पोंछेगा। हाँ, नाक पोंछे में का है? थोड़ा सा फिसल जाथे, अउ का? तोर नाक ला कभू नहीं चीखे हस तें? छी! सब दुनिया सब चीख डरे हे ना, तहूँ खा खा के थूकथस। तो नाक आथे नहीं मुंह में। मतलब तें हर दिन थूकथस, हमन तो खुद सुनथन। कैसे करत रहिथस? कैसे करथन? कैसे ढंग के करथन? नहीं, अभी तो पता है। बता ना। हर हिंसा बताए कर, हाँस मत। हर हिंसा बता, कैसे करथन? कैसे ढंग के करथस? कोई जेठ जेठानी तो ऐसे करूँ। कैसे करथस, तैं कहूँ बता ना। बता ना। बता दे हाँ। थूके लग जाही। वाह, भीतरी ढंग से। से बोलना तो। मुड़ी करबे का? मुड़ी कोन करथे? चुंदी करबे, चुंदी। ले कोर दे। हाँ, ये कोर दे। कोर दे। मगर बाबू ऐसे धर की। अउ कोरे ऐसने च रहे जाना मन। नहीं गा, पेरा हरे पेरा। नहीं खाए नोनी, नहीं खाए। ऐसे करके कैसे वाला? एला खाबे? नहीं खाएगा, नहीं खाएगा। भाभी, एला खाबे? एक खाबे? ले, ले ना, एक बार और कूद ना। एक बार और कूद ना। एक बार और कूद ना इसने। एक बार और कूद ना इसने। एला खाबे? नहीं खाएगा। ये दे, दे, दे। ते खाबे? वो दे, देथे वो। वो खुद के दूसरा के नहीं खाते, नहीं खाता। हमर कर हवे कथे। ले, खा, खोल के हेल दे। छी। छी, का दू उंगली खुसर जी, तिसे हवे ओकर। बढ़ा लेबे एक आध दिन। इसे हेरबे। सही में तुमन एक ठन हेल कर डारथो। अपन दिखा डारथो पूरा। का? एक ठन बोल बोल के। कंघी करबे, कंघी। नहीं करना। चुटई कर, चुटई। वो समय का हो गया है बड़े बड़े ना। वो समय हो जाए ओकरे। छी, पोंछ दिस। भागा। राप। भागा। तोर ना पीठ पीछे एकदम खिसियात हे सब कोई। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। कोन खिसियात हे? बहुत इतराथस से हम। तोर यूट्यूब के मन ह। यूट्यूब के मन। यूट्यूब के हो ना। अभी बने के है। यूट्यूब नहीं के हो। तोर यूट्यूब के मन कथे। सुन लेबे, सुन लेबे। सुन लेबे कथे। ये देख, फिर उल्टा बोल। कर ओकर ले अच्छा। ओम सूंघ लेबे कथे। काहे? वइसने हाँसथस ते। आय कहीं खुदे। हाँ, ले ते करके दिखा, चल। हम काबर करबो जबरदस्ती? ले गोदी ला, अच्छा, अच्छा। ले ना। ले ना, त। झुला के वइसने। त। कुर्सी में बैठे रहिथे, दुनिया के ज्ञान बांटत रही हो। का, कोन ला ज्ञान बांटत रही? कोन ला ज्ञान बांटत रही? A few moments later. आंसू आ गया। ए, एक बार और करना, एक बार और करना, किसे? अब्बड़ हल्ला मत करो, नीचे वाले बड़ा घूमते। ले तो, ले तो, मस्त बोल। वो हाँसत हाँसत बोलथे, तेकरे सेती वइसे नइ निकलथे ओकर आवाज। ले चल बोल, चालू करे ल कहात रहे, चल बोल तो। हाँसत हाँसत पूरा छक छक ले दिखिस जी, अलकरहा। कौन सा टूथपेस्ट घसते हो? मैं ना डाबर रेड घसती हूँ। डाबर रेड, डामर रेड। डाबर रेड, डामर रेड नहीं क्या दादा? हाँ, वो वैसे तो। ओकर आंसू आ गे। डाबर रेड। लाल हो गे सही में। नहीं, हंसना बहुत अच्छा है सेहत बर। आदमी ला एक ठन योगा के अभी है, ये भी है, हंसई है। आदमी कर ना, अभी ना, नहीं, अभी के समय में ना आदमी कर ऐसे बैठ के हंसे बर समय नहीं है, मैं बतात हूँ अभी समय। अभी के आदमी अगर इतना हंस दिस ना, तो मतलब समझ जा कि शरीर के आधा तो थकान और बीमारी दूर होगे। अगर रोज इसे इस टाइप से एक टाइम कभी भी हंसब। हाँ, सही बात बोली। तो एक टाइम रोज कइसने बैठना है? नहीं, हकीकत बात बोलत हूँ मैं, एकर से बहुत प्रभाव पड़थे शरीर में। मैं नहीं गोठियाऊंगा। ले न भाभी, ले ले। ले ले, चल, चल, चल। कैसे कहूँ? हाँ। तो यही वीडियो बनात हस, कले बनाई से के? जय जोहार मत कबे। नहीं कहा। चल। आज हमर घर टेलर मन आहे। टेलर मन। और काट देता। कुछ भी। हाँ। आज भैया मन आहे। टेलर मन आहे कथे। रुक न जी। हाँ, चल, चल भाभी। आज दीदी भैया मन आहे और राहुल भी आहे, त आज टेलरिन दीदी भैया मन आहे, मतलब दीदी भाटो मन आहे। ते कर बीच में फांकी मारथस वो। बेचारी बने का, बोले ल कबे त अभी टील ले पाद देबे। बोला तो तेल बता दो नहीं का। ये, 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 ये। ठीक है, चल, अब मैं नहीं बोलूँ। हाँ, चल भाभी। नहीं, नहीं, नहीं बोलूँ। नहीं, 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 बोल, बोल। बोल ना वो। बोल ना वो। अंते मुँह कर अब नहीं बोला। ले, एक्शन। भाभी रुसा गे। ओ रुसही गिज्ज ले करिया भी सकलायक ले पूरा। ए, ए, खप खप ले। तो चुप तो टूरा। चुप गा दे हा। मत लगे कर मोर सन, मैं नी लगों अब तुम्हर मन सन, मैं अपन काम से काम मतलब रखूं। ए, ए, एला खाबे? नहीं खाए गा एला पे। टेलर कही है, टेलर है, एला इसे करे। टेलर ही खाए। ये कहीं नहीं खाएगा, नहीं खाए। एला कर चल। कते कते कर गिस ते पता नहीं चलिस। उठा के। गाय खाते गा, गाय कान गा, कान गा। गाय खाते गा, गाय। हाँ, उसने खाते। कान गा बनेगा। नहीं खाए गाय, नहीं खाए। कहाँ है वो? सफल साटर है? आऊ हे। यहाँ पूरा पकलाहा पकलाहा दिखथे, हाथ नहीं, अखा पाक गई लेकिन। माड़े माड़े पकला हे वो। कब के हरे हो? जल्दी, कब के ले? पकला जथे। मैं दे ना खाली थरहा बस बाँचे हो मैं। हुआ कर गिस, देख गिस दीदी। हाँ। और मैं के है ना? कोन ह देख गिस? सुबह कन बनाही, अभी कहाँ हाँ, तो सुबह खोद ला ऊपर कही हो। नहीं, वो दीदी ले रही, छोटे दीदी हा। सुबह खोद ला ऊपर कही। वो मन गाँव गई। एला सुनेस काय किसे? सुबह का नौ पकल पकल भाई। पल कर। सुबह पल दे पल कही के रे हो रे। पल कही, पल कही, पल कही। जल्दी पल पलाथे हो। पेट दर्द दे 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 दे। आंसू आगे सही बोलो। हाँ। फिर आज ऐसने चला गया, हंसाई वाला काली चला था हमार मन के। है नहीं? सोच, हमर मन करत हो कितना हंसे के मौका मिलथे। हाँ गा, हंसे के मौका मिलथे। हंसना चाहिए, सेहत के लिए ठीक है ना भाटो? हाँ। सारी भाटो के मस्ती। लेना, वही टेस्ट बोल ना, बने लगथे। त मस्त बोलथे भाभी। ए, दोनों झन के ये हावे ना, नहीं बोलत हे। हमन का केहेन, गलत बोल हाँ, के बीच में फांके हे। हाँ, मैं फांके ते नहीं, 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 नहीं। वो दे, दे बता। और भर में इसने तो नहीं कही हो। मैं हाँ और कुछ नहीं कहा गा, मैं हाँ वैसा नहीं बोले के हाँ। वो बोलत रही। ओ, मैं का हे त? छी गा। मत का ना गा। छी गा। दम से। अब्बड़ पकलाहा, पकलाहा हावे अहू। चालू थोड़ी हो, नहीं है चालू। हवा भी लगी ना तो मैं काहे एला दिखान था। एला दिखान था। और वीडियो बना दे दीदी, बता। वाह। एकरे हे लगत हम मन ला। एकरे असन, एकरे भाषा बोलत हे। अपने काकी से हमर घर छोड़ के मत जाहू किहिसे। त आज हमरो घर छोड़ के मत जाहू तुम। हमर घर ला छोड़ के मत जाहू कि ना? अपन बाप पलट देथे। ये का के हे? ये के हे काका? का के हे? हमर घर मत छोड़ू के हे। हाँ, त बने के हो। घर ला नहीं के हे। त का के हो? ललिया के पूरा। तोर हंसते हंसते बात कर सकते, बड़ा मजा आथे लेकिन। बात करते बोलते तो बड़ा अच्छा लगता है। आंसू निकल गए वो। वैसे नहीं कहेगा, साहू जी का थे वाला। हैं? साहू जी का थे। ताऊ जी सुनो। मुलायम लगथे। मुलायम लगथे ना? ना? अरे मुलायम हाँ लगथे कि हाँ? मुलायम लगथे, ओला नहीं कहा। जे नरम रथे त सड़ाक ले पड़थे। कहाँ दे? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। दू तीन ठन बने दे तो। तो तीन ठन तो मारे हस ना। ता कतना जोर से पड़िस हे, चार 15 घाव पीट डरे तो। एक घाव पीट। एक घाव बदला का। वो बने बाहरी असन हे, उही ल दे तो। थोड़ा झाँक ले। बिरुल दे, उही डाल ले। वो हाथ रोज के रेंगते रेंगत फुट्ट ले से मारथे। आदत से मजबूर हे, काय कर डरी हो? है नहीं जी? सही तो का, ओकर आदत हे कैसे? अच्छा होके पड़ाक ले नहीं दे। वो बात रही जब सबो, सबो आगू दांत हे झड़ जाए। वाह। नहीं का? ओकरे कारण धीर लगा मारथे बेचारा। नहीं झरे जी, डाबर रेड घसथे हो। हाँ। ता? अच्छा हो गया। डाबर पीला नहीं घसे का। तेमन घसत होही, देख ले से निकाल दे। हमन दंत कांत वाले। देख, आँखी कान मुंद के हाँसथे वो। ऐसे हो जाथे झिमरा के। हाँसथे त तिया। आँखी कान ल पूरा मुंद देथे वो हाँसे का। आंसू आ जाथे ओकर जल्दी में। परी के मजा घलो आथे। आजकल तो ए लफड़ मया करत रथे आजकल देख। आज ज्यादा करिस हे। आज ले बाबा, हाथ माला। आज मोरो कर अब्बड़ टेकिस हो। हाथ माला चुम्मा। मोरो कर अब्बड़ टेके रहा। दू तीन घाव इस तरह। हाँ। अउ नाचथे आगू आगू। तो संगवारी हो, आज के वीडियो ल यहीं तक रखथन। कैसे लगिस वीडियो कमेंट करके जरूर बताहू। मोला पक्का यकीन हे कि हाँस हाँस के आप मन के पेट दर्द दे दिस होही। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक रखथन, मिलथन एक ठो नेक्स्ट वीडियो में। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।